बलि राजा घरे जिगन रसायो। ए तो करे मनवारी जी, ए तो करे मनवारी जी। हुक्म सोई देव ब्राह्मण ने। ऐसी मन में धारी ओ, पिंड पोळ तुम्हारी बलि राजा। ए पिंड पोळ तुम्हारी जी। पिंड पोळ तुम्हारी बलि राजा, पिंड पोळ तुम्हारी ओ, पिंड पोळ तुम्हारी बलि राजा। बावनो रूप धर्यो श्री राम जी। ए बलि की पाल पधारी, बलि की पाल ढाई पावडा धरती दे दे, ढाई पावडा धरती दे दे। कुटिया बणाऊं म्हारी ओ, कुटिया बणाऊं म्हारी ओ, पिंड पोळ तुम्हारी बलि राजा। पिंड पोळ तुम्हारी बलि राजा। पिंड पोळ। माणक मोती लाल जवारा, माणक मोती लाल जवारा। अन धन का भर दूं भंडारी ओ, ये अन धन का भर रे भंडारी ओ। पिंड कपोल तुम्हारी बलि राजा। पिंड कपोल तुम्हारी रामा, पिंड कपोल तुम्हारी, पिंड कपोल तुम्हारी बलि राजा। ए पिंड कपोल तुम्हारी ओ, पिंड कपोल तुम्हारी बलि राजा। के सुख रा सार रे सुणो बलि राजा। ओ भूमि को दान तुम्हारी जी, भूमि को दान तुम्हारी। आप नहीं अवर नहीं दूजो, आप है अवर नहीं दूजो। तने शरणे आयो मुरारी रे, ए शरणे आयो मुरारी रे। पिंड कपोल तुम्हारी बलि राजा। सत्य गुरुदेव की जय, बाबा रामदेव भगवान की जय। एक समय भगवान विष्णु है जको राजा बलि रे द्वारे आवे, तो बलि ने बिलाड़े में राजा बलि 99 यज्ञ करिया, 100 में एक यज्ञ बाकी रियो। और देवताओं इंद्र भगवान विचार कियो तो 99 यज्ञ, 100 यज्ञ पूरा होवे जणो केवे के भाई इंद्र रो राज मिले। इंद्र भगवान यूं विचार कियो, विष्णु भगवान रे आगे जा पुकार करी, देवी देवता सब पहुंच्या के बाप जी मारो राज जातो रही। एन कीं न कीं उपाय करो के। जणा विष्णु भगवान छोटो रूप धरियो बावनो। और बलि रे गुरु शुक्राचार्य जी हा, गुरु जी पहले ही कह दियो के बलि ध्यान राखजे, छोटो आदमी आवे उणने दान मत दीजे। हाँ, तो भगवान है जको बावनो रूप धारण कर हाथ में कमंडल ले और ब्राह्मण नो रूप करियोड़ो न आया उठे बलि रे द्वारे। तो केवे के 100वों यज्ञ चल रियो। उण टेम रे में भगवान है जो जान छेटी थका बह गया। तो राजा बलि रे हलकारों ने हुक्म दियोड़ो के अपणे नगरी रे मोय कोई भूखो प्यासो नी जावणो चाहिजे, हाल हंबाल पूरी लेजो। हाँ। तो महाराज है जको छेटी थका जान आसन लगान बैठ गया। हमें कोई पूछ्यो के महाराज कांई रसोई बीजी करणी है? के भाई रसोई तो करणी है। तो राजा बलि रे अठे यज्ञ चल रियो है, तो के इयो हूँ जाऊँ कोनी, लेवण वास्ते आवे तो जाऊँ, हो रहा को जाऊँ। तो हलकारा गया तो कह्यो के कुण यज्ञ कुण करे भाई? के राजा बलि। तो उण खुद ने ही कहे अठे मारे कने। हाँ, लार और कोम नी। राजा बलि आयो, हालो महाराज, आप रसोई कर लो के। तो के इयो रसोई करतो हूँ तो मने बड़ क्यों रसोई करने वाला मिलिया ही कोनी के। पहली तो संकल्प ले, मैं जकी वस्तु मांगू बा ई मने देवतो वे, तो रसोई करूं, इयो रसोई करूं कोनी। के महाराज, अठे राजा बलि रे द्वारे कांई कमी है, मांगो जको तैयार है। तो वो तैयार है तो पहली संकल्प ले, पछे नटी जा, कांई भरोसो थारो। तो राजा बलि के संकल्प दे तो अब संकल्प ले लेवो। एड़े में कांई है, जको मांगी जको दे दे। हाँ, संकल्प लियो। उण टेम में कह्यो के भाई 2.5 पाउंडा जमीन देणी पड़ी। का बलि ने हंसो आ गयो के राजा बलि कनूं 2.5 पाउंडा महाराज थे कांई मांगी, तू मांगी को जाणे। हैं? राजा बलि रे द्वारे आन 2.5 पाउंडा जमीन मांगी, जा रे ब्राह्मण, तू ब्राह्मण नो बेटो और मांगी को जाणे के अपणे 2.5 पाउंडा घणी है। हाँ, आई हमें पड़े। तो संकल्प ले लियो कि जाओ महाराज, ओ संकल्प है, मैं ना नी दूं थाने, आ दे दे 2.5 पाउंडा। जणो कह्यो के राजा बलि के घर जगन रसायो, बेतो करे मनवारी। जो मुख सूं मांगे ब्राह्मण ने देऊं, ऐसी मन में धारी। मुंडे मांगे जणी देवण ने तैयार। पिंडत पोळ तुम्हारी बलि राजा, पिंडत पोळ तुम्हारी। के बावनो रूप धर्यो श्री राम जी, बलि की पोळ पधारी। 2.5 पाउंडा धरती दे दे, एक कुटिया बनाणी मारी। मारे एक कुटिया बनावणी है, बीजो करणो कीं कोनी, करणी कोनी मारे। के महाराज, आ पड़ी पृथ्वी घणी, अरे लेणी है जितनी ले लो। के नहीं, मारे तो 2.5 पाउंडा सही है। हाँ, के ठीक है। अब भगवान है जको जिते शुक्राचार्य जी आ गया। शुक्राचार्य जी आयन कह्यो, रे बलि, थे ऊंधो काम कर लियो। के कांई करियो? के ओ महाराज को है नी, ओ दूजो धणी है, आ जमी पूरी वेला कोनी। तो के करणो कांई रियो? तो के हमें तो वचन चूक हो गयो, तू संकल्प भी ले लियो, हम नटीजे तो कोनी। हैं? तू चली गयो, थारे वहां पूरी हुवे कोनी। के शुक्राचार्य सुण बलि राजा, ओ भूमि को दोन तू हारी, आखिर में तू हारी, पूरी को है। केवे शुक्राचार्य सुण बलि राजा, भूमि को दोन तू हारी, ओ आप ही है अवर नहीं दूजो। भगवान कहे जको आप ही है, आप नहीं अवर नहीं दूजो, आप ही है अवर नहीं दूजो, तने शरणे आ गयो है मुरारी। अरे पिंडत पोळ तुम्हारी बलि राजा, पिंडत पोळ तुम्हारी। ओ थारे हूँ पूरी को वे नहीं, तू चली गयो। के मैं तने मना करियो के छोटो आदमी आवे उन्हें तू दान मत दीजे। हमें तो के क्या करूं सतगुरु जी, मेरा मैं कीना कवल करारी। हे गुरु महाराज, मैं कवल तो बहुत पक्का कर लिया। क्या करूं सतगुरु जी, मेरा कीना कवल करारी, ले झारी ने संकल्प लीनो, मैं किया कवल हद भारी। पिंडत पोळ तुम्हारी बलि राजा, पिंडत पोळ तुम्हारी। अब तो के भाई वा दे दे। जिते भगवान 52 दही बधाणी हरू करी। हाँ। हाँ। के मापी भोम किया जयकारा, 52 दही बधारी। मापणी हरू कीनी उण टेम में, वो कह्यो नी के माथो मेरु समान, पग प्याले परटिया, तू पिराग बड़ रे पोन, कीकर समायो सांवरा। इतो कीकर मायो, धरती और आकाश रे बीच में माथो ही कोई कठे है, पग ही कठे है, कोई पता ही कोई है। और वो हागे ही भगवान पिराग बड़ रे पोन रे माथे हूतो और पांडवों कह्यो कृष्ण भगवान के, हे भगवान, आ धरती आकाश कुण घड़ियो? जणो होता, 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 पाछा है जको परलय हुई उण टेम रे मो एक वो बड़ ही रियो, बीजो हैंग परलय हो गयो। एन उण जगह आन कुबेर ऋषि है जको देखियो उनका पिराग बड़ रे माथे, पोंद रे माथे बालक हूतो छोटो, इतो हूतो। पोंद माथे कितो मावे, देखियो उनका, ओ हो हो। तो के पोंद रे माथे हूतो बो न आ जो लेवण ने आयो है नी, ओ छोटो भलो ही दियो, ओ घणो मोटो है। जणो मापी भोम, भाई मापी भोम किया जयकारा, 52 दही बधारी, 2.5 पावंडा पूरी कर दे, नी तो थारो सत हारी। जमीन पूरी कर, 2 पावंडा ही भरिया, पूरी पृथ्वी ने माप ली। हमें आगे पावंडो ही कट दे, या तो पूरी कर राजा, नी तो थारो सत हार दे। राजा बलि विचार कियो रे, हमें सत हारूं तो सतगुरु ही लाजे, मारो बसन लाजे, करणो कांई रह्यो। का राजा बलि कह्यो के बापजी, बीजो तो कांई मापो, आ पीठ है मारी, आ माप लो भेळी। हाँ, हाँ। जणा के सत हारूं तो सतगुरु लाजे, मापो पीठ हमारी, भरी सभा में सूर भणत है, बलि जी को भेज दियो पाताली। मापण ने वास्ते भगवान पीठ रे माथे पग दियो, हाथ में प्याळ में भेज दियो। पग पाछो खेंचणे लागे, उण टेम में राजा बलि पकड़ दियो, हंगो पंग काटो। पाछा ही नहीं आवण दे, हिले ही नहीं। जणो पछे उठे पाछो धरमेलो करणो पड़ियो, पछे बा राखड़ी पूनम हुई। वो कह्यो नी, नर सीती रीति रही, हर सीती तत्काल। नर रे सीत्योड़ी कदी बात संपूर्ण नी हुवे। हरि सीती नी बात तत्काल ही हो जाई। नर सीती रीति रही, हर सीती तत्काल। बलि सावतो स्वर्ग ने पण भेज दियो पताल। बोलो विष्णु भगवान की जय हो। अरे यार। अरे कोई जागणे, कोई आवाज है। हाँ? अरे नहीं, बड़की आवाज बड़े जागणे। जागणे। कहीं बजावे कोई। यार, बम बम है। अरे नहीं। है वो तो सरपंच अंदर कब गया हो? गया ढूंढ। हाँ। देखा, मोर भाई बैंक पर देता, मैं कैसे दूं?